भोजपुरी भैया लोगन के सबके तहे दिल से नमस्कार बा। और भैया का आप लोग के हाल बा तनी कि आप लोग ठीक बानी। यही से ये वीडियो आप लोग के खर्तीन बनावत बानी। जवन मजा पत्ता गोभी में उ आलू में ना ये भाई, जवन मजा पत्ता गोभी में उ आलू में ना ये भाई। अब मेहर का जानी मर्द के बहरे में केतर कमाई, मेहरी का जानी मरद बहरे में केतर कमाई। यही से कहनी ना भेजा, घरे रहती साग सब्जी बेच के गुजर बसर करवा देती। नहीं मन लू बात, बहरे भेज दे। अब ठंडी में की पूरा क्या करी। अरे जहिया से आइल बानी छोड़ी के तू के, अरे जहिया से आइल बानी छोड़ी के तू के, अरे जिंदगी अरे खनवा बनावत में फाटेला करेजा, अरे खनवा बनावत में फाटेला करेजा। ऐसन भइल बात खनवा बनावत में फाटेला करेजा। ऐसन भइले बात तो भैया लोगन आप लोग के कैसा लगल छोटा सा हमारे बस हमका बस छोटा सा रहला। अच्छा लगे तो लाइक और शेयर कीजिएगा हमारे भोजपुरी ठुमका ब्लॉग चैनल के। और भोजपुरी ठुमका चैनल के लाइक और शेयर कीजिएगा और सब्सक्राइब जरूर करिएगा। तब तक जिया हो भोजपुरिया।